छत्तीसगढ़ म लगातार होवत हे बरसात। ये बरसात ले बेमेतरा जिला के साजा क्षेत्र के धौराभाठा स्कूल म पानी भर गे हे, जेकर ले लइका मन के स्कूल आना जाना बंद हो गे हे। बेमेतरा जिला के साजा विधानसभा क्षेत्र के धौराभाठा गांव में सरकारी स्कूल म कल जरा से बारिश होए के बाद पूरा परिसर में पानी भर गे हवे। घुटना तक के पानी भरे के सेती न इहां लइका मन पढ़े बर आ सकत हे और न ही शिक्षक मन ल इहां आसानी से अपन काम करत बनत हे। आश्चर्य के बात ये हे कि जब निर्माण कार्य कराए गे रिहिस हे, तो स्कूल के ठेकेदार कभी ये बात के ध्यान नहीं रख पाइस कि बारिश के दिन में इहां कैसे पानी के निकासी होही। 4 महीना लगातार इहां डबरा भरे रथे, जेखर ले लइका मन के पढ़ाई लिखाई के काम प्रभावित होवत हे। स्कूल के शिक्षक मन के यहू कहना हे कि अइसने पानी भरे रही तो आगू दिन म घलो कोनो लइका आए बर पसंद नइ करही, काबर के एखर से सांप बिच्छी के खतरा घलो बाढ़ जाथे। शिक्षक मन के कहना हे कि उहू मन ल अपन कामकाज करे म लगातार परेशानी होवत हे। एखर समस्या के बारे में स्थानीय प्रशासन ल जानकारी दे गे हे, ओखर बाद भी अभी तक के पानी निकासी के कोनो व्यवस्था नइ करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।